जोहार, ओलगदन, दौ पैरी होरमारिन। होरबरे बरचकी रई नोटिफिकेशन, ई नोटिफिकेशन जे रई ईद झारखंड शिक्षा परियोजना लोहरदगा तरती उरखकी रई। अरा ई जे नोटिफिकेशन रई ईद जिला गही उत्कृष्ट विद्यालय नू प्रखंड स्तरीय विद्यालय जे रई लुरकुड़िया रई, अइय्या नू संविदा आधारित लुरखुर गही चयन मनो चाजोर अइय्या नू। एरना रई, ते ईद वैकेंसी रई, ईद टेम्पोररी वैकेंसी रई या बआ ओंगदत कॉन्ट्रैक्चुअल वैकेंसी रई, इदी गही बरचकी रई। अरा ईद जे इदी गही मुन्द नू इदिन बरचकी चा नोटिफिकेशन जे रहचा, सरकार गही नोटिफिकेशन रहचा, 697 दिनांक 15/3/2022 गही लेखा। अला जे यानी ब्लॉक नू जे रई स्कूल ऑफ एक्सेलेंस आ या प्रखंड लेवल नू जे स्कूल, दौ स्कूल रई, अइय्या नू दिम ईद वैकेंसी उरखकी रई। ई जे वैकेंसी उरखकी रई, ई वैकेंसी जे रई, जोक जे स्कूल रई, अदिन सरकार चाजकी रई, अरा अदिन बढ़िया से दौ ती बस्ताना टूड़ना गही नलख असन मनो। तो असन जे मुन्द ती इदिन जे टीचर रअनर, अरा एकाद खाली रई, एका योनो टीचर मल्ला एका विषय गही, आ विषय गही इदिन बहाली अक्कुन मना लगी। ई बहाली जे रई, ईद कॉन्ट्रैक्चुअल रई, अरा इय्या नू बढ़िया हूँ ढिबा रई। एरोत नाम इय्या नू एन्देर एन्देर कत्था रई, अरा एका एका यानी विषय नू यानी खाली रई, अन्ने लेखा एरोत। तो इय्या नू नाम एरदत जे वैकेंसी जे रई, आद पीजीटी गही हूँ रई, अरा टीजीटी गही हूँ रई। पीजीटी मंजा केरा पोस्ट ग्रेजुएट टीचर, अरा टीजीटी ट्रेंड ग्रेजुएट टीचर। तो एन्ने लेखा एरदत कि पीजीटी जे रअनर आर +2 नू बस्ताना टूड़नर, अरा टीजीटी जे रअनर 9th, 10th नू बस्ताना टूड़नर। तो इय्या नू जे रई इतने खट्टका रई, इंग्लिश गही ओन्टा पोस्ट रई, अइय्या नू जनरल नू भरा ओंगनर, होरमर भरा ओंगनर, यूआर अनरिजर्व। अरा हिस्ट्री नू हूँ ओन्टे कोना रई, आद अनरिजर्व रई। इकोनॉमिक्स रई, अइय्या नू एंड़ गोटंग रई, अरा ओन्टा जे रई, आद अनरिजर्व रई, अरा ओन्टा एसटी गही रई। मैथमेटिक्स नू हूँ ओन्टे कोना रई, अरा अइय्या नू ईद अनरिजर्व सीट रई, अरा फिजिक्स नू हूँ ओन्टे, फिजिक्स नू एंड़ गोटंग रई, ओन्टा हनी अनरिजर्व, अरा ओन्टा एसटी गही रई। इय्या नू जे रई अनरिजर्व जे सीट रई, अइय्या नू होरमर बचा ओंगनर, होरमर यानी भरा ओंगनर, होरमर अप्लाई नना ओंगनर, चाहे एसटी मना, चाहे जनरल मना। तो इय्या नू हूँ एकाइन एसटी सीट मल्ला, अइय्या नू निंग्है संग योग्यता रई, पीजीटी नंजका रअदर, होले नीम जनरल ती हूँ बचा ओंगदर, भरा ओंगदर। ठीक रई? तो टीजीटी नू नाम एरदत ते हनी जे 9th, 10th नू बस्ताना टूड़ना रई स्कूल, हाई स्कूल नू। अइय्या नू हिंदी गही मुन्द गोटांग हनी सीट रई, अइय्या नू एंड़ गोटांग जे रई आद हनी अनरिजर्व रई, अरा ओन्टा जे रई आद हनी एसटी गही रई। एसटी नमा कुँड़ुख़र गही मझी नू बआ ओंगदत आदिवासीर गही। इंग्लिश नू ओन्टे कोना रई, अरा अनरिजर्व रई। उर्दू नू हूँ ओन्टा रई, आद अनरिजर्व रई। मैथमेटिक्स अरा फिजिक्स, इय्या नू एकाद हूँ ओन्टा मनो, तो आर इय्या नू भरा ओंगनर, चाहे मैथमेटिक्स ती नंजका रअनर मैथमेटिक्स नू, ने फिजिक्स नंजका रअनर फिजिक्स, मैथमेटिक्स एकाद ती हूँ। तो ईद ओन्टे के मिलाय के दिम पोस्ट रई, तो इय्या नू नखा हनी इदा पोस्ट रई, अइय्या नू एंड़ गोटांग जे रई अनरिजर्व रई, अरा एंड़ गोटांग जे रई एसटी गही रई। अन्ने बायोलॉजी केमिस्ट्री गही हूँ रई, बायोलॉजी केमिस्ट्री गही मेसांग रई, अरा बआ ओंगदत कि हनी बायोलॉजी चाहे केमिस्ट्री एकादिन हूँ ने बचचका टूड़का रअनर, आर इय्या नू भरा ओंगनर। हिस्ट्री नू जे रई नय गोटंग हनी सीट रई, अरा इय्या नू पंचे गोटंग जे रई आद हनी अनरिजर्व रई, अरा जे बछरा केरा नाख गोटंग आद एसटी गही रिजर्व सीट रई, इय्या नू हूँ एसटी अप्लाई नना। संस्कृत नू हूँ पंचे गोटंग रई, अरा इय्या नू हूँ नाम एरा ओंगदत जे मुन्द गोटंग जे रई अनरिजर्व रई, अरा एंड़ गोटंग जे रई एसटी गही रिजर्व रई। अरा इकोनॉमिक्स नू जे रई आद ओन्टे कोना रई, अरा ईद हूँ अनरिजर्व रई। अरा फिजिकल एजुकेशन जे रई, जे हनी पीटी टीचर बअनर गुट्ठी, इय्या नू ओन्टा सीट खाली रई, अरा इय्या नू इद ओन्टा सीट अनरिजर्व्ड रई। हुरमी मुंजा बड़ान तेंगदन कि जे कुँड़ुख़ गे रई, कुँड़ुख़ गे जे रई एंड़ गोटांग सीट रई, अरा इय्या नू अनरिजर्व्ड अरा ओन्टा एसटी सीट मध्ये रई। तो इय्या नू हुरमी ती कोड़े मनो, एड़ो नू भरा ओंगदर एसटी हूँ हनी मना के हूँ, जनरल लेके मना के हूँ भरा ओंगदर इय्या नू। तो कौन हनी मल्ला तेने लेखा एरदत नाम कि हनी पीजीटी नू हूँ, टीजीटी नू ढेर बग्गे वैकेंसी बरचकी रई। पीजीटी नू 100 गोटांग जे रई हनी सीट रई, अरा जे इदा हनी हाई स्कूल नू 31 गोटांग रई। तो इदिगे नाम एरा ओंगदत कि हुरमी ती दौ कत्था इद रई कि ने एसटी रअनर आर हुरमी जमा का जमा नू नीन भरा ओंगदर। अरा एसटी बहुल इलाका हूँ रई, बग्गे नाम एसटी रअदत अइय्या नू लोहरदगा नू, तो लोहरदगा नू ने लेखा वैकेंसी नी होरमर भरा ओंगनर। अच्छा, एरो तकुन कुँड़ुख़ गे अक्कुन इदन वैकेंसी रई, टेम्पोररी वैकेंसी रई, एंड़ गोटांग रई, तो जमा जमा नीम कुँड़ुख़र रअदर, अइय्या नू हूँ नीम अप्लाई नना ओंगदर। इदी आगू तरा नाम एरो तकुन एन्दरा एन्दरा रई। एरदत के हनी पीजीटी जे रई, स्नातकोत्तर प्रशिक्षित जे बअनर, इय्या नू एका विषय जे चयन नंजकादर अइय्या नू 50% मार्क्स मन्ना चाही, अरा बीएड नू, यानी अरा बीएड मन्ना चाहिए। मास्टर डिग्री, एमए यानी मास्टर डिग्री चाहे साइंस नू आबो रअदर होले एमएससी, अगर आर्ट्स आबो रअदर तो एमए निम्हा एका विषय नीम चाहचका रअदर, आ विषय नू मास्टर डिग्री, पीजी या पीजी मन्ना चाहिए, अइय्या नू 50% मार्क्स बनना चाहिए, अरा एसटी गे रई 45%। ओन्टा कत्था तेंगोन एन, एकअम जे कुँड़ुख़र गुट्ठी रअनर गुट्ठी are general ती अप्लाई नन्नर, तो आर गे इदिन एरना मनो कि आर अगर जनरल ती अप्लाई नन्नर तो आर गे कम से कम 50% मन्ना चाहिए। ठीक है, तो आर गे हनी मनो कालो अइय्या नू, कम से कम अइय्या नू रई, are apply हूँ, अइय्या नू हूँ अप्लाई नना ओंगनर, एरना चाहिए। दौ ती दौ रई, एका एका बारी नमा कुँड़ुख़र हूँ हनी बचना टूड़ना नू अक्कुन अगुवारका रअनर, आर हूँ मुदिम रअनर हनी बचना टूड़ना, तो आर खटवारी नू हूँ ख़ोख़ा ओंगनर। ठीक रई, तो नना ओंगदर। इदन हूँ ना, त अक्कुन ईद मंजा केरा हनी पीजीटी की कत्था मंजा केरा, अरा टीजीटी नू जे रई हनी एरा लक्कादत, आद जे रई हनी स्नातक प्रशिक्षित शिक्षक हेतु। तो इय्या नू रई कि एका विषय जे चाहचका रअदर, आद हनी जे 3 साल आबो डिग्री मन्ना चाहिए। इन्ने ला तो हुरमी गुसन 3 साल आबो दिम डिग्री मनी, तो सोझे सोझे दिम कत्था बओन, कि अइय्या नू हनी कम से कम अगर जनरल ती अप्लाई नना लक्कादर, अने अनरिजर्व्ड ती, होले कम से कम निंगा आ विषय नू, ऑनर्स विषय नू, जे रई अइय्या नू 50% मन्ना चाहिए, अरा एसटी रअदर होले 45% मन्ना चाहिए, अरा इदी संगे संगे बीएड मन्ना चाहिए। तो बआ ओंगदत कि बीए मखले बीएससी अरा बीएड। ठीक रई? तो सरकारी घोषणा रई एन्ने लेखा नना लक्कादत। अच्छा, उमर जे रई, हुरमी ती कोहाँ हनी कत्था रई, उमर ए बग्गे मन्ना चाहिए। तो जुक्की ती जुक्की 21 वर्ष अरा बग्गे ती बग्गे 55 वर्ष, ई बग्गे कत्था मन्ना चाहिए। इदी ती बग्गे मला, तो जे उम्र गे जे गणना जे मनी आद 1/1/2023 ती मनो। ई जरा सा बग्गे चीज चला, जरा मुन्द ओथरना चिना, होले जरा चाड़े मनो काल देकल, चाहे जे भी मनो। लेगे तो लेकिन इदिंग रई 55 वर्ष चिचका नर, तो ढेर बग्गे हनी उमर रई, तो हनी 21 ती 55 वर्ष की मझी नू मन्ना चाहिए। अच्छा, आरक्षण रई, आरक्षण ती जे सरकार तिंकी रई अन्ने लेखा कत्था दिम मनो। अरा इय्या नू एरोत कि संविदा शिक्षक गे मासिक परिलब्धि। तो कत्था बआ ओंगदत कि जे टीचर रअनर आर गे ए बग्गे ख़क्खरो, तो जे ने हाई स्कूल नू रओर आर गे 26,250 रुपया ख़क्खरो, ए बग्गे ढिबा ख़क्खरो, अरा ने पीजीटी नू रअनर आर गे 27,500 रुपया एन्ने लेखा ढिबा आर गे हुरमी चंदो ख़क्खरो। ईद मानदेय रई। नना लक्कत। अरा जे बरओर आर शिक्षकर आर गे जे डेली स्कूल ता जे नलख नन्ना रई, जे अबड़ा सब हुरमी दिम नन्ना रई, अरा इदिंग कत्था चिचका रई, स्कूल लेखा दिम नलख उठिन ननो जे भी रई, अन्ने लेखा एन बग्गे नन्ना, चयन प्रक्रिया एकासे मनो, चयन प्रक्रिया एकासे चाजोर गुट्ठी। तो असन जे रई डीसीस गे, जो उपायुक्त जे रअदस, डिप्टी कमिश्नर, आस गही आस हनुटे कमेटी हनी चाजका मनोस, आ कमेटी दिम तय ननो कि नेकन होना रई, मल होना रई, तो ई जे रई, इया नू साक्षात्कार, त मुहामुही कत्था उठी ननो दर मेनोर उठी, अरा व्यवहारिक कक्षा अवलोकन। तो क्लास नन्ना मनो, क्लास नू एरोर उठी एकन आल नी होरमर बस्तानर टोड़नर, तो अन्ने लेखा जे ने बस्तो टोड़ो अदी लेखा दिम एरोर दरा चाजर गुट्ठी। ठीक रई। अच्छा, अक्कुन कत्था मंजा केरा चयन हेतु निर्धारित शर्त जे रई, आद जे एन्ने लेखा दिम रई कि भाई कॉन्ट्रैक्चुअल मनो कालो, एनो मल नन्ना रई, नन्ना रई, अड़ा सब रई। आवेदन करने की प्रक्रिया, जे आवेदन जे नन्ना रई, जो फॉर्म भरना रई, अदी गे एन्देर प्रक्रिया रई, अदिन नाम एरोत। तो अरा इदिन भरना दरा रजिस्टर्ड निबंधित डाक, निबंधित डाक के मतलब पोस्ट ऑफिस नू काला दरा रजिस्ट्री नन्ना रई। ठीक रई, रजिस्ट्री नन्ना रई, अरा एन्ने लेखा तयना रई कि ई जे चिट्ठी जे रई, निंग्है अतख़ा जे रई, आद 15 मार्च गूटी नू अंड़सना काना चाही। ठीक रई, यानी बेड़ा हूँ एन्ने लेखा चिचका रई अपराहन 3 बजे गूटी, तो एन्ने लेखा, मतलब 15 मार्च गूटी, तो अदी ती ढेर उल्ला रई, तो चाड़े से चाड़े ननके जुक्की ते जुक्की हूँ ननोर होले 10 तारीख तक नीम पोस्ट ननके दिम चिचके। 10 तारीख तक पोस्ट ननो चिओर होले निश्चित रूप से असन ख़क्खरो कालो। अरा ई जे रई एकसन तयना रई, ते इदिन रजिस्ट्री ती तयना चिअना रई, जिला शिक्षा पदाधिकारी सह जिला कार्यक्रम पदाधिकारी, झारखंड शिक्षा परियोजना, पांडे गणपत राय भवन, प्रथम तल, संग्रहालय, लोहरदगा, पिन कोड 835302 नू इसन तयना चिअना रई। अरे इदम तेंगका ना कि उल्ला मुंजरो कालो, कट्टो कालो होले फिर अदी ख़ोख़ा नू काम जो हनी तैयोर गुट्ठी अदिन एन मला एरोन। अच्छा, इया नू तेंगका रई कि हनी विस्तृत चयन हेतु जे रई आद हनी जे झारखंड सरकार की जो वेबसाइट जिला की www.lohardaga.nic.in असन हूँ काला दरा नीम एरा ओंगदर। वेबसाइट इदा लक्कादन जे अक्कुन तेंगकन एन हनी lohardaga.nic.in इसन जे रई इसन हूँ नीम काला दरा एरा ओंगदर की हनी वेबसाइट नू अरा इदी विज्ञापन रई आद हूँ बढ़िया दौ लेकुना एरा ओंगदर नीम। तो इया नू नीम कालोर होले एरोर नोटिफिकेशन कॉलम नू कालके, अरा इसन कालके क्लिक ननके, फिर अदी ख़ोख़ा नू क्लिक नन्ना ख़ोख़ा नू जे विज्ञापन गे हनी नोटिफिकेशन लेखा रई, अन्ने लेखा बरो, अरा इसन जे व्यू रई, असन कालके, असन नीम कालोर होले ओरिजिनल नोटिफिकेशन जे रई, अक्कुन जे एन एदा लक्कादन, आदिन निम्है असन बरो कालो। एंगा असन अंचका रहचा हन अंड़सिया केरा। तो एन्ने लेखा निमा गे नोटिफिकेशन, आ नोटिफिकेशन दी आद निमा ख़क्खरो कालो, अजगोती काला दरा एरा ओंगदर हुरमी बढ़िया दौ कोना, जे एन कत्था तेंगा लक्कादन आदिन इया नू रई। तो अक्कुन गूटी तो नाम अंड़सकत केरकत इसन हनी, एकसन हनी काना रई। अच्छा, हुरमी ती कोहाँ कत्था रई कि नमा गे ढिबा एबगा चिअना रई। तो इबगा कत्था हिके ओन्टा कत्था, ओन्टा कत्था तेंगोन कि जे जनरल जे रअनर आर गे 100 रुपया चिअना रई, अरा जे एसटी रअनर आर 50 रुपया हनी डीडी कमोद चिओर। डीडी एन्दरा रई? Bank draft. Bank draft नू कमोद दरा अइय्या नू तैयोर। ते इदिन लेखा रई जे हनी जनरल जे रअनर आर गे हनी 100 रुपया लग्गा लग्गी रई, अरा एसटी गे रई आद 50 रुपया रई। एकअम बैंक ती कमता के लोग के बैंक ड्राफ्ट अरा जो बैंकर्स चेक। इद अगर लोहरदगा नू नीम कमतोर, लोहरदगा तरू अब रअनर अरा लोहरदगा नू कमतोर, होले आर गे हनी बैंकर्स चेक उरखो, अरा लोहरदगा ती मुन्दिम गेच्छा ती निकिन हूँ एकज गुत्त हूँ कमतोर, होले बैंक ड्राफ्ट दिम उरखो कालो। ठीक रई, एन्ने हूँ कालके दरा बालके बअना रई कि हनी एंगा बैंक ड्राफ्ट कमताना रई, आ जे भी कमोर कमोर दे चिओर आर। अरा जे हनी पेबल जे रई, आद पेबल एट जे रई, आद लोहरदगा नू हनी मनो, अरा नामे जे रई, नेखा नामे ती कमताना रई, तो आद रई जिला शिक्षा पदाधिकारी लोहरदगा गे नामे ती कमताना रई। ई बग्गे ओन्टा याद गे लेके बैंक ड्राफ्ट कमताना नू मुन्द चीज नीम बेद्दनर, हुरमी ती रई कि पेबल नेखा नामे ती रई, तो पेबल टू मनो कालो, माने दे मनो कालो जिला शिक्षा पदाधिकारी लोहरदगा। अच्छा, पेबल एट जे रई, माने कहाँ ये भुगतान होगा, तो ईद रई हनी लोहरदगा, अरा एबगा ढिबा कमताना रई, तो 50 रुपया। तो इदिन हेरके लोग के हुरमी बैंक गी अरा इदे गे अम्बा दरा, 50 रुपया अम्बा दरा, जे बैंक रई आद तंग्है कमीशन होई। तो हुरमी बैंक गी जुदम जुदम कमीशन रेट रई। तो एन्ने लेखा एरके लोके निमा गे जे विज्ञप्ति हने कत्था रई, अन्ने लेखा चिट्ठी नू एकासे एकासे बरते कालो, अन्ने लेखा कत्था तेंगते कालोन। ई जे हनी उरखी रई, ई डीसीस की साइन ती उरखी रई, अरा बरचकी रई, तो नीम चाड़ से चाड़े नीम ननके, अरा तेंगके एकला एकला गूटी तक नू ईद मनो। लेकिन ती ई बादरा एन मुंजा लक्कादन, एन दौल बाखदन के और नीम एरका रई बग्गे, अरा ई बग्गे कत्था हूँ तेंगा लक्का, एंगा खुशी लग्गा लक्की रई कि कॉन्ट्रैक्ट बेसिस नू दिम सही, लेकिन कुँड़ुख़ गही उरखी रई, अरा एंड़ गोटंग पोस्ट रई, ते एन होरमारिन दौ बाखदन, अरा होरमारिन एन बेस्ट ऑफ लक बादन कि निम्हा मनो, एम्हा एरू अबर होरमार गही दौ ती नीम टूड़के बचके, अरा बढ़िया से ननके बेस्ट ऑफ लक बादरा एन इदिन मुंजा लक्कारदन।